जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, त वीडियो में बने रहो आप मन ह। अउ देखो, एला देख लो, ये हरे हमर घर के छोटे बेटा, छोटे बहू है जी। चलो संगवारी हो, अभी यह घूमे ल जाबो, अइसे कहाथे त प्लानिंग करत हन अभी हम ना। नहीं जी, एक हाथ ओकर दूध में काहे दिखत? दूध वाले आथे ना, तेकर शादी हो गई जी। दूध वाला? हाँ, पर दूसरा लइका है। दू झिन नहीं है, एक झिन। हाँ, मतलब समझा रहा था ना वो तो। एक झिन आने वाला है। तो दिन देखे थी मैं रायपुर गे रहे। तो हाँ, संगवारी होता है, देखो। चमकत हे। दाढ़ी वाड़ी बनवा के हाथ बने चमकत हस। हाँ, चल, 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 भात खाबो, चल, चल। चल, चल। ऊपर जाड़ लागथे जी, भात खाबो, त जाड़ लगथे। चल, छत में जाबो। ये दे। चलो। दे, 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 धरा दे, कुछ नहीं हो। चलो, जाओ। हाँ। दे दे ना, रिया, दे, धरा दे, धरा दे, धरा दे। धरा दे। चलो, जाओ, हाँ, बाय। ए, नहीं मारते, गंदी लड़की। चलो, टाटा करो। बाय, बाय। आंगनबाड़ी जाहू, आई। राधे राधे करो। हाँ, ले चल, चल, बस बहुत हो गया, चल जाओ, ज्यादा मन नहीं करी यार फिर। हो गया ना भाई, चल जा, चल जा, चल जा। एती चौक के में, चौक के में जाहू। जा संगवारी, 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 त एनिवर्सरी दिन घुमाने लगे, त कहाँ लेगबो पता ना संगवारी। अभी जात हन बड़े तरिया। एती मतलब जाहू, भिलाई जाहू। महूँ जाहूँ। महूँ जाहूँ। जाड़ लागत हे। जल्दी आ संगवारी, भात खाबो। भातो नहीं खाए संगवारी हो, त खाबो अभी। जी। कल के बजे के रहे जी, हरी घर को? तो आज हमर घर ना मैगी साग बने हे, देखो ना जी, मैगी साग, इला कथे संगवारी हो, देसी मैगी, जो बनता है आटा से ना मैदा से, बनता है बेसन से। एक नंबर। वो तो संझा के बेरा, मतलब बहुत समय हो गया आए, मोला 15 मिनट। अब मैं हा दे कपड़ा निकाले बर हूँ, कपड़ा मन पूरा मोड़ रहे हूँ। अब चल चलथन बरी अउ कपड़ा धर के लेके हूँ मैं हा। संगवारी चलो, ठीक है, मतलब कंघी वंघी भी कर चुके हूँ मैं दे पूरा। तो अब नीचे जाबो, खाना वाना बनाबो, ठीक है संगवारी हो, शाम के बेरा होगी तो। छवि, कौन है बेटू, ये कौन है? कौन है ये? चाचा। अभी पानी पियत हे। कौन है बेटू, बता तो। अउ कैसे दिखत मुंह रे, करिया करिया? खावत ना, खीर पूरी। एला मैं समोसा दे रहे हैं, तो हम पापा ले दिस का। हैं? छवि? कौन है ये? चाचा? मुंडू बेटी, मुंडू बेटी, मुंडू बेटी। जैसा मैं लहसुन प्याज काटा। है ना, रसोई में आए हूँ, खाना पीना बनाऊंगा, चाय पानी बना रहे हैं। और ना, का बनाए ला दिखात हूँ, दीदी है। और दोपहर में देखो, पूड़ी बनाए हवे, और चाय मैं भी बनाऊँ। और ये देखो, खीर तो खत्म हो गए, सब कोई खा चुके हैं, तेकर सेती का मैं बस बचे हूँ लगथे। तो चलो, अभी फिलहाल काम करता हूँ, मैं थोड़ा देर में खाऊँ। तो ये बने हैं आज खीर पूड़ियाँ। तो चलो, अब मैं खाऊँ, अभी बैठा हूँ खाए बर। अखियाँ से गोली मारे, इसे गाना चलत गा। खीर पूड़ी के बातें अलग होथे, मस्त लगथे नहीं? अब्बड़ दिन के हम ना बनाने वाला रहेन, मतलब सोचत रहेन, तो आज दीदी फाइनली बना भी ले। चलो, अब हमें सब्जी भी फिर करना है, सब्जी के लिए मतलब प्याज वगैरह काटना है, सब्जी तो हो गए है। संगवारी हो, फिर खीर पूड़ी खाए के बाद मैं लग गया अपन आगे काम में। तो प्याज कटिंग वगैरह सब कर चुके रहेंव मैं हा, शूट करे रहेंव, बट ओला गलती डिलीट कर परे हूँ, ऐसे हो गए। आधा शूट होही त आधा नहीं होही, तो मैं डिलीट कर देंव ओला। ओकर बाद फिर मैं हा पेस्ट बनाहूँ, अब गाना चलत रहिस तबे, अउ कढ़ाई भी रख चुके रहेंव मैं हा एती साइड में। पेस्ट बनी तहन फोरन डाल के सीधा प्याज, मिर्ची अउ जीरा, तेज पत्ता, ये सब ला डाल, तड़का लगा के ना मैं पेस्ट ला डाले हूँ। प्याज, टमाटर, अदरक, लहसुन, ये सब के पेस्ट हे। तो मसालेदार सब्जी बनत हे आज। तो आप मन ला कोन कोन ला मसालेदार सब्जी पसंद हे, आप मन का का सब्जी में मसाला डालथव, इसने पेस्ट बना के जरूर से बताहू। जैसे कि बटर आलू हो गया, कुछ कुछ हो गए, सोयाबीन हो गए, या फिर चना आलू, ऐसे पनीर, ये सब में है ना। तो ये दे, इसने करे हूँ। अउ फोरन डाले के बाद मसाला डाले हूँ। अउ हमन ना संगवारी हो, मतलब दोपहर में बोलत नहीं कहीं जाने वाला हन सके के, तो जाने वाला रहेन, बाकी ना कैंसिल कर देन, देवर जी ला ओकर सेट नहीं है, तो मतलब छुट्टी नहीं मिल पाइस ओला, तो एकर वजह से। अब ये फोरन तेज पत्ता है ना, बाहर निकल गे रिहिस हे, खोते हैं त कढ़ाई से बाहर, तो ओला फिर से वापस डाले हन वो छोटी कढ़ाई में मसाला भूजत रहे तेकर सेती पूरा मसाला ह पूरा बाहर में हो गे रिहिस हे। मतलब एक घाव चम्मच चलाओ त तेला रिहिस ऑलरेडी ही पूड़ी तला रिहिस हे, तो छलन के बाहर निकल के मसाला ह गिर गे रिहिस हे। तो चलो संगवारी, आप मन बने रहा वीडियो, वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर जरूर से कर दो। रूम में मिलथन सीधा। संगवारी हो, तो खाना पीना बनाए के बाद सब खाना पीना अभी मैं खाए नो, खाबो अभी। तो चलो, अभी लइका भी सो गए आज, जल्दी सो गया आज, 9:30 बजे सो गया आज, मतलब कि नहीं होते। तो चलो, वीडियो अतने दूरिहा है, वीडियो पसंद करो तो लाइक कमेंट शेयर कर दो, नवा हो तो सब्सक्राइब कर दो, नीचे लाल करिया जो भी बटन है अपन के दे। तो मिलबो अगला वीडियो में, बहुत ठंडा लगा संगवारी हो। मैं देवर जी के वेट करत हूँ, आही तन खाना खाबो। टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़।